प्रणाम माँ। एक ही माया माँ। हाँ। काथी ले सबे समाज के बोले लेगी माया माँ। ए हो समाज बाबू सब। हाँ। केनली जाई कबेरिया आइ ज्योतिष बेटा सब समाज के आद कहने छ। ठीक छे माँ, चल गुरुबा के लिए। ए हो बेटा ज्योतिष। हाँ गे माया माँ। सब समाज अपन द्वार पे आइ गेले बेटा। गे माँ आमा चल ऐ सब बीच में बैठ माया माँ गे। हे हो समाज बाबू। हाँ। आए आए सब समाज हमरा द्वार पर सभा लगाए के बैठ जा। हाँ गुरु बाबा। समाज बाबू। हाँ। अपना सबके आइ कथी ले बोलने छी जानै छियै? कथी ले बोलने छी बाबा? हे हो समाज बाबू। हाँ। आइ केनली की यात्रा बना देने छियै हो। तोरा सब समाज के अयलियै लए के बोलेने छियौ। आओ। अगर हम केनली चलि जेबै, अगर हमारी माँ अगर हमर मारि हारि जैते, सब समाज में मिल के माँ यमा के सती भेड़िया से याग दिला के माँ यमा के गंगा लाभ कर दी हो। ठीक छे गुरु बाबा। समाज बाबू। हाँ। अलिए लए सब समाज के हम अपन द्वार पर जाए बोलेने रहियो। ठीक छे गुरु बाबा। समाज बाबू। हाँ। ठीक छै, यहाँ जाइए अहिलिए लए अपना सबके बोलेने रहियो। ठीक छे बाबा। आहा गे माया माँ। हाँ बेटा। माया माँ समाज के ऊपर में तोरा सोच दिलियो माया माँ की। हाँ बेटा। गे my धर्म एक बार ई जे केलनी जाय छियो गे माया माँ, समाज के ऊपर में तोरा सोच दिलियो, लेकिन तोरा ऊपर साती भेड़ा जाके सोपै छियो गे मैयो या। ए हो बेटा। हाँ। सुना हमरा ते समाज के ऊपर सौंप दिला, लेकिन तो अपन सती भेड़ जा के हमरा ऊपर कथी ले सौंप दिला? ए हो बेटा। हाँ। आजकल का युग जमाना तू नहीं जाने छो। हाँ। बेटा। हाँ। सती भेड़ जा के अगर हम अक्को बात अच्छा से कहबे। हाँ हाँ। जना अभी आजकल के दुनिया चले छे बेटा। हाँ। अगर सासू माँ, अगर सासू माँ पुतोह के एक बात अच्छा कहे छे, हे पुतोह ई काम करला, पुतोह ने चार बात धमसाई के सास के कह दे छे बेटा। चौथापन उम्र में कत सती भेड़जा से कत वचन कहबे। ए हो बेटा। हाँ। तोर सती भेड़जा फूल की डाली छिया, आहा। तू खुद जाने छ। अगर एको गो हम बात कहब तो सती भेड़जा आई चौथापन उम्र में एको गो कठोर वचन जो बाज देते ते हमर दिल और मन केहन होते बेटा। माँ। बेटा। गे माया जो सती भेड़जा के इच्छा होई तो कि स्वामी हमरा छोड़ के केनली चली गेले, माँ सती भेड़जा का अपन ससुराल जावे दिए। और सती भेड़जा के जी इच्छा होते कि स्वामी हमरा छोड़ के केनली चल गेले, अपन नैहर जाए के हम दोसर शादी करके अपन ससुराल बसा दे, माँ सती भेड़जा के नहीं रोके हैं। ए हो बेटा। सती भेड़जा के हम नहीं रोकबे। ए हो अगर ई सती भेड़जा के मन में है ते हमर सासू माई के चौथापन उम्र गुजर गेले, ई सासू माई के आंचल में हम छिप के रहबे। सती भेड़ा जाके हो बेटा ज्योतिष लाली से पलंग पर से नहीं उतरे देव, और नहीं चूल्हा के ताव शरीर में लागे देव न हो। हो बेटा, जे भी कम होते महल का हम अपन से करब। लेकिन वो गानो कह के सती भेड़ जा के छे आने छ गोर के रंग और अलता मेहंदी मलिन नहीं हुए देव। गे माया आगे या खरी नहीं बेटा, मिलन मौत माता बेटा से करई तमैयो नहीं मेरे लाल, बेटा से कर तमैयो नहीं होई तो दोसारो गे भी नानवान के माही। आखरी मिलन बाबवा ए मैया सा करबत बेटा हो, मैया से करबत बेटा हो। आज गरमा आखाड़ी तमी नैन मान हो बेटा। आगे खुशी खुशी हाँ बेटा, दी है माता मानस गया सिसवात बेटा के मानस गया सिसवात मैयो के हे भगवान, बेटा जैतौ के नानी के बन गे माई। हे सभे बाई मिली के मैया हे, हे बेटा गया सिर बात हे दिया बा। बेटा गया सिर बात दिया बा। हे चललई मैया काली हे बने नाही मेरो। आगे धारिये बेटा आलियौ के माता गई हाँ बेटा, के नली के बतिया गे मैयो। जा बेटा, जा मेरे लाल, लेकिन अपनी माँ पे ख्याल रखना। के नली के बतिया गे मैयो। जा मेरे लाल, तारी लिया बउगे के नाली के बतिया। गे माई। के दिल में धैरज पानी के हेरा बर माँ में त बेटा रे राम रे माँ में त बेटा रे माई गे। राम बेटा रे नीला मेरे धई रजवाड़ा रे। हे हो श्रोता भगवान गे my बहन सा अंतिम सती भेरजा से आय मिलौनी, आय सती भेरजा की लास्ट मिलौनी कर के बेटा आय सती भेरजा की स्वामी केनरी चाली जैतौगे मैयो सब। सती भेरजा कहाँ चल गई? देरी नाई कारो हे साथी भेर जाओ। सती भेजा बड़ी फिल्म करे छोगे मैयो सा। है प्रणाम स्वामी जी। खुश रहो सती भेजा। ए स्वामी जी। हाँ। की बात छ बोला स्वामी। सती भेजा। हाँ। आय केरली की यात्रा बनाए दिलियो पतिव्रता। ए स्वामी जी। हाँ। कात तोरा आय कहिया हे स्वामी। आहा सती। एही स्वामी जी। हाँ। अपने के किनली नहीं चाहत थे पति थे। सती। ए स्वामी जी। हाँ। इस बॉबीपुर में मैं किसके देख कर गिरो आहा या तक करा आहा पतिव्रता। एगे मैया सब के करा के देखी क्या सती भेजा। या गे मैया साथ सती। आराम गे गोपी पुराना कर। हेलो सती भेजा। हाँ स्वामी। पतिव्रता, अगर स्वामी को तुम पाना चाहती हो, हाँ। स्वामी की बसर को तुम्हें मानना होगा देवी। मैं यहाँ से 12 बरस के लिए केरली जाऊंगा देवी, आहा और उसके बाद लौट कर फिर इसी टोपीपुर मैं तुम्हारी शरण में आ जाऊंगा देवी। ए स्वामी जी। हाँ। अगर अपने केली जाए ले चाहे छो पति देव, हाँ। तो सुनाओ, आहा। अपनों के ये काम कर होता। की पतिव्रता? ए स्वामी जी। हाँ। के दली जाए से पहले हे स्वामी जी, ई स्वामी जी। हाँ। के लिए जाए से पहले एक बार आप सेवा सत्कार करे के मौका दिया पति देव। आहा, देवी। हाँ स्वामी। क्या केली जाने की वक्त में देवी, हाँ। क्या तुम अपने स्वामी की सेवा करना चाहती हो? हाँ पति देव। आहा। स्वामी। हाँ। यहाँ से अपने महल चली, मैं आखिरी बार में आपकी सेवा सत्कार करने के लिए चाहती हूँ स्वामी। आहा, देवी। हाँ। आहा, ठीक है देवी, अगर तुम्हारी ये इच्छा है कि स्वामी को केली जाने बाद मैं स्वामी की शरण में लग कर मैं स्वामी की सेवा करना चाहती हूँ देवी, आहा, तुमने बहुत अच्छी बात सोची हो पतिव्रता। हाँ स्वामी। ठीक है, चलो यहाँ से। आज अगर स्वामी की शरण में लगना चाहती हो, स्वामी की सेवा करना चाहती हो देवी, चलो आज यहाँ से। आज पोतीपुर रंग महल में जाकर मैं आराम करूंगा। ए स्वामी, याता बारी हई। ए भी हवा स्वामी बारी खुशी भइला हे। एगे मैया सब बार खुशी भइला गे। बाबा आवे का दिन मागे। चला स्वामी पाना हे, ए स्वामी। ये सब करती चाल है चाल।